एगो वक्त रहे कि चड्डी गैंग के खौफ चलत रहला। खौफ इतना पैसा रहत रहला हमनी के लगे कि गिने में ना आवत रहला। अब बात तो ठीके कहता रहो, आजकल इतना फकीरी आ गइल बा कि सरदार के लगे पैसे नहीं रहत कि हमनी के मुर्गा मछली खाई जा। दाल भात खा के पेट पाले के पड़ता, ऐसा दिन आ गइल बा। का होता होई कौन चीज अपन गरीबी पर होता नहीं जा, और का होई। चिंता ना कइल जाला, चिंता कइला कोनो जरूरत नहीं है। सरदार कहत रहना ना कि चलल जाई गांव के ओर, बहुत हो गई जंगल में लुका छुपी, अब मारल जाई बड़ा हाथ। अरे सरदार से तो हम कब से कहता नहीं, 1 महीना हो गइल ए भैया, राशन पता ही खत्म होके वाला बा। हमनी के जंगल में जिंदा कैसे रहल जाई, खाए खातिर कुछ चाहिए कि ना। तो सरदार बस एते रोट मरले हम कि पुलिस बहुत सख्त हो गई बिया, पकड़ा जाई गांव की ओर नहीं जाए के अभी पड़ल है नहीं ना। तो लोड मत ला, अपन कपारे पर लोड मत ला। सरदार बहुत जल्दी कोनो प्लान बताई हमनी के। ये तो हमनियों के चाहत है सो कि चलल जा गांव के ओर, पकड़ा जाई। अरे है ना, जंगल में रूखा सूखा खाए से अच्छे बा कि जेल में कम से कम चटनी रोटी मिली नो। सरदार की जय हो, सरदार की जय हो। कैसन जेल जाके बात करत हवा हो, तो के जेल जाके जल्दी बता ना। ना सरदार, जेल जाके के करा के जल्दी बा। हम तो बस ऐसे ही एगो बात कहत रहनी। काहे काहे ई बात निकलल मुंह से। सरदार रुपया पैसा आइले नहीं के, राशनो पता ही खत्म होखे वाला बा। ई बतावा घास फूस खा के जिंदा रहल जाई कब तक जंगल में बैठल जाई हमनी के छुप के। हम तो कहत हई चला गांव की ओर चलल जाओ, 2-4 गो डाका मारल जाई, भले पकड़ा जाई। पकड़ाए के बाद मुंह से मत निकाला, शुभ बोला, पकड़ाई ना जाई। गुस्ताखी माफ सरदार, गुस्ताखी माफ। टाइम आ गइल बा हमनी के गांव की ओर चले के। अक्सर ढीक गैंग के पुराना खो वापस आवे वाला बा। सरदार की जय हो, सरदार की जय हो, सरदार की जय हो, जय हो, सरदार की जय हो, जय हो, सरदार की जय हो, सरदार की जय हो, जय हो, जय हो, जय हो। आज भोर होते निकल जाइए 3 जना लोग गांव की ओर, लूट पाट करके कम से कम इतना माल लिया आवे के बा कि 1 महीना के राशन पता ही के इंतजाम हो जाओ। सरदार हम जाए सरदार, हम हो जाए। बहुत दिन हो गई गांव की ओर गईले। छोटुआ तू और 1 जना हाई, ये 3 जना जाइयो, और कम से कम इतना माल लेके आवे के बा कि 1 महीना ले राशन पता ही कोनो गड़बड़ ना होके। सरदार की जय हो, जय हो, विजय हो। सूत रहा भोरे में निकले के बा गांव की ओर। सरदार हमरो जाए के मन करता, तू बाई मार के बैठल रहा। जब हम कहब आर्डर दे तब तू चल जाइया, जैसन सरदार के आज्ञा। अरे छोटुआ ते अपन घोड़ा काहे ना निकल ले। अरे इतना गरीबी चलता चाचा कि घोड़ा चना खइले बिना कमजोर हो गई बा। तो हम कही कि का अपन घोड़ा निकाली, तो अरे घोड़ा पर बैठ के चल चलता नहीं। हाँ हो यो बात बा, हमरो घोड़ा कमजोर हो गई बा। 1 महीना पहले अरे मर्दवा घोड़ा रहे, सरदारों के घोड़ा, हमरा घोड़ा तेज ना दौड़त रहला। लेकिन का करब, जब से हमनी के जंगल में छुप के बैठ गनी सो, अपनियो कमजोर हो गई नी, घोड़ो कमजोर हो गई बा। चला चाचा कौनो बात नहीं है, अब जाता नहीं ना गाँव के ओर, लूट के ले आवल जाई, और फिर अपना घोड़ा के चना के जगह ना बादाम खियावल जाई, बादाम। अबे से इतना बड़का खाब देखे लगला, पहले लूट पाट तो करा, बड़ा बच के। पुलिस वाला दौड़त रहे ना सो, बुझाइल कि ना। बुझाता नहीं चाचा, बुझाता नहीं। सरदार यही से छुप के बैठल ना जंगल में पुलिस के डर से। अब लागत पुलिस थोड़ा नरमा गइल बा, तबे ना सरदार भेजना हमनी के। जवन होई तवन देखल जाई। अरे जंगल में बैठल सरवा दिमाग खराब हो गई, हमनी के खौफे खत्म हो जाए अगर ना निकलती गाँव की ओर। तो मत लोगिन हंसा मत, हम आज के बाद 1 को पैसा के उधार देब ना। उधार बंद माने दुकान बंद। गाँव के दुकान बिना उधारी के चल ही ना सकेला, लिख के लेला हमरा से। सरवा भले दुकान बंद हो जाई हमार, लेकिन उधार ना मिली आज के बाद। पहले बता देता नहीं हम, सरवा जितना के सामान लिया आवता नहीं उतना बियाने भय उधार हो जाला। अगला दिन हमरा के अपना जेब से पैसा लगा के लियावे के पड़ता। गाँव के दुकानदारी ऐसा नहीं चलेला हो, ऐसा नहीं चलेला। कबो उधार रही, कबो केहू दी ना, कबो कौनो लफड़ा, कौनो कब
बिना उधार के अगर दुकान चलावे चाहत हवा तो ऐसन जगह चल जा जहाँ तो आगे केहू जानत पहचानत ना होके। ए, ए होटल, पैसा निकाला, पैसा निकाला। हाँ? पैसा निकाली? ए मर्दो हम चिन्हली ना हो, पूरा गांव तो हमार उधार खा के बैठल बा। हम तुहार कब उधार लगा देनी हो कि हमरा पैसा मांगत हवा। ए होशियारी ना, हम यहाँ अपन उधार लेवे ना आइल बानी, रंगदारी मांगतानी हम। रंगदारी जितना पैसा होखे कुल निकाला। ए तनी है ना देखबा, मारल जाई गिरा गिरा के अबे न सब रंगदारी पीछे से निकल जाई। मरब हमरा के नीचे देखा, पहले नीचे देखा। नीचे का बा हो नीचे? चड्ढी, चड्ढी गैंग के आदमी बानी हम। चड्ढी गैंग? चड्ढी गैंग तो खत्म हो गइल ना हो। चड्ढी गैंग खत्म ना भइल बा, खाली शांत बैठल रहला कुछ दिन खातिर। वापस आ चुकल बा चड्ढी गैंग। ए जितना माल बा कुल ढीला कर फटाफट, नहीं तो चड्ढी गैंग के जाने ला ना तने को मुरवत ना करेला, खुंचा दी दम में। निकाला निकाला, जेब में जौन ची बा 10 रुपया 5 रुपया 1 रुपया जौन भी होके फटाक से निकाल दा, ऐसे पहले कि हमनी के हथियार निकाल जाओ। ए भाग ना पाइबा हमनी से, चड्ढी गैंग वाला हई सो घरे में घुस के मारल जाई। ए बाबू ए तिजोरी मत खाली कराओ, ए पूरा दिन के कमाई बा हमार, बड़ा मेहनत से कमाई नहीं है। चुप, एकदम चुप, आवाज निकल बा, आवाज बंद कर दिया जाए। ले गई सारा रुपया पैसा हमार, आई चड्ढी गैंग वाला। जान बच गई है कम बा, चिल्लात हव क्या ही बचावे खातिर। चड्ढी गैंग के खौफ वापस आ चुकल बा, चुपचाप रहा नहीं तो टेटुआ दबा दे। अही दादा, इसे तो लगा तो पतवारू के घरे में घुस गई ना सर। आई दादा, पूरा घर खाली कर दिया सर, लूट ले गई सर गांव का गांव। गई पैसा, सारा पैसा तो ले गई हमार। जाता नहीं घर में के जितना पैसा रुपया बा सब के रोई नारा में डाल दे, नहीं तो सर हमरा घर में घुस गई तो खाली कर दिया। ले ले चला, ले ले चला। ए चड्ढी गैंग वाला भैया लोग हमरा के कहां लेके जात हो? घर के ने बा तोहार घरे लेके जाता नहीं सर, रास्ता बताओ हमनी के। हम अपन घरे खुद से चल जाबो, हमरा के उठा के काहे लेके जात हो? तोहार घर में लूट करे के बा, रास्ता बतावा नहीं तो गोली मार देल जाई। ना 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 मरिया मत लगी, मरिया मत, सीधा ले ले चला, हम बतावता नहीं। अही दादा, हम तो कैसे बच गई नहीं, ये करा के उठा के कहां ले जात हो सर? एक आध महीने से गांव में शांति रहल, चड्ढी गैंग फिर से वापस आ गई। आई दादा, अब गांव में शांति ना रह पाई, गांव में शांति ना रह पाई।